शङ्खधर साख्वा नेपाया राष्ट्रिय विभूति थनी छिन्छसव पीडन्य अर्थात् 1140 दन्य जुजु राघव देवीय शासनकाले जनतयरिन मोचन्याना नुगु सम्बत न्याकलठैगु इतिहास दो गुगु सम्बत थौगु नाम मन्याकोसे देशे नाम नेपाल सम्बतका पलिस्तयाना थकुगु जुल नेपाल सम्बत छिन्छसव निद अर्थात् नेपाल सम्बत 1120 कसलाथु दशमी खुनु कृष्ण प्रसाद भट्टराई प्रधानमन्त्री जोगु इले नेपाल सरकार शङ्खधर साख्वायात राष्ट्रिय विभूति घोषणा यागु हिया लुमन्ती दे दश शङ्खधर दिवस न्याका वयाचुङ्गु दु नेना बाख कथ साइते फिकासा लुजी धैगु ज्योतिष्य सल्लाह कथ खोपया जुजु भरियाते त फिक्याके छोया हगु थ्या कथ ये महानगरपालिका 15 वडा लागु लखु तीर्थ यात कयातगु दु लखु तीर्थ लखु खुसिवो विष्णुमतीया दोभान ख लुवैगु खुसी थाठा वो बले लखु खुसी अले लखु तीर्थ जुयावन थैगु सिदु थुगु तीर्थया अतिक्रमण जुगु जग्गा स्थानीय जनता लखु तीर्थ संरक्षण समिति देका मुद्दलवाना नितकया ढुङ्का ये महानगरपालिका गुहालिकया संरक्षण यज्ञ न्याना चुङ्गु दु थुगुहे थासे शङ्खधर साख्वा राष्ट्रिय विभूति घोषणा जुगु दनिसे नुड समारोह समिति ज्याजोयाना शङ्खधर दिवस हनावया चुङ्गु दु ये मरु भिन्नत्वा वने थ्या लखु फल्चा दु नेना बाख कठ लखु तीर्थ फि जनावया भरियातेस थन फि दिकुगु खना शङ्खधर भरियाते त हेका फि थगु छेयुङकुगु थैगु इतिहास दु साइड लिपा भरियातेस हाकन लिकना खोपे यङकुगु फि लुमजुगु व शङ्खधर छे लावोगु फि लुजुल थैगु इतिहास दु शङ्खधर वहे लु जनतया क्यासाफुला नेपाल सम्बत पलिस्ता यात थैगु इतिहास दु लखु तीर्थया चुकुए दक्षिणे रामघाट लिक्क विष्णुमती खुसी छित शङ्खधरता अथे थैगु फुल देका तगु दु अनहे दुगु शङ्खधरया छ्वाटे दे दश शङ्खधर दिवस खुनु सुचुपिचुव स्वामा कोखाकेगु ज्या जुयावया चुङ्गु दु अन छु भच्चा दक्षिणे परोपकार पुल लिक्क ये महानगरपालिका 20 वडा शङ्खधर पार्क दु थन शङ्खधर दिवस या लस्ते दे दश काष्ठमण्डप मङ्का बना दगुली अनदुगु शङ्खधर या छ्वाटे स्वामा कोखाका तजिको तुच्छ ज्याजो यागु यानावया चुङ्गु दु राष्ट्रिय विभूति शङ्खधर साख्वाया योगदान या त कदरियाना ये महानगरपालिका रत्न पार्क या त शङ्खधर उद्यान ना बि धुङ्कुगु दु वो अन शङ्खधर या भव्य छ्वाटा तेगु गोसा गोया चुङ्गु दु नेपाल सरकार वो जनस्तर थुलिमछि आस्था व विश्वास पंका वयाचोमा नेपाल या मौलिक सम्बत नेपाल सम्बत या प्रवर्तक शङ्खधर साख्वाया त अझ न सुसु मनुटेस काल्पनिक किम्बदन्तीय पात्र थैगु खया भ्रम बोलङ्केगु यानावया चुङ्गु दु उकि राज्य स्तर वो पुरातत्वविद वो विद्वान विज्ञपिनस शङ्खधर साख्वा नाप स्वाना चुङ्गु थि थ्याया दुग्यङ्क अध्ययन अनुसन्धान यामागु अति आवश्यकताया विषय जुया चुङ्गु दु थुगु विशेष सक्सिन न्यलच्याके मागु परिस्थिति बोल्ना चुङ्गु दु नुनुगु भिडियो छिथा तक्क थ्याङ्कीको नीति नेवा युट्युब च्यानल सब्सक्राइब याना दिस सब्सक्राइब या ह्याङ्गु बटन क्लिक याना दिस अले वया हे नप्पचंगु गन क्लिक या लोमंका दिमतेना नेवा युट्युब च्यानल ची सक्क सिगुन मंका युट्युब सुभा